देख सकते हो, पूरा रोड जाम है यहाँ पे, एकदम पूरा रोड जाम है और इतना भीड़। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं खड़े हूँ कुम्हारी के बड़े तरिया में, जहाँ अभी नया नया बने हे और फुल लोग, माहौल एकदम गरम गरम हे, दिखत हे लोग, जहाँ देखो तो देख सकते हो आप मन। और जो कि रायपुर से यहाँ अभी हवय, यहाँ 10 किलोमीटर, 15 किलोमीटर दूरी में। और यहाँ बड़े तरिया में आए हन अभी, तो आप मन ला बताबो कि वहाँ कतना कतना टिकट का हे, का हे एंट्री फीस हे, सब चीज़ सुने वहाँ, सब चीज़ मिलथे वहाँ। तो सब ला मैं बताहूँ धीरे धीरे करके, कतना एंट्री फीस हे, कहाँ कहाँ घूम सकथो अपन, का का देखे ले मिलही, का का बुलेट ट्रेन हे, सब चीज़ वहाँ। तो आगे बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। और चलो आप मन ला दिखाता हूँ। एकर से पहले मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो। और मोर नाम है राज साहू। तो बेल आइकन घंटी ला संगवारी हो अच्छा से दबा दो और लाइक कमेंट शेयर दबा के कर दो। और अंदर का का देखे ले मिलही मैं बहुत जल्दी आप मन ला दिखाहूँ। तो देर न करते हुए चलथन आप मन ला अंदर और ले चलथन। तो संगवारी हो देख सकते हो यहाँ टिकट कटाए बर कतना लाइन लगे हवय बड़े तरिया में। और ऐसी तरह सब झन लाइन लगना पड़ही और ज़्यादा टाइम तो लगना चाहिए। और देखथन कतना टिकट है यहाँ के। तो देख सकते हो यहाँ संगवारी हो, हम लाइन में खड़े हन और लाइन में खड़े हन तो कतना लंबा लाइन लगे है। और देख सकते हो काउंटर में कहाँ है, कहाँ कहाँ है तेला। और मोर नंबर तो बहुत दूर में है अभी, 15-20 झन के बाद में है। और बहुत गर्मी भी है बहुत, फिर भी अंदर के देखे के नज़ारा अलग खुशी है। ओला देख सकते हैं, वो देखबो करके हमन लगे हैं लाइन में। और अंदर में का का देखे ले मिलही बहुत जल्दी दिखाने वाला हूँ, तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। कितना टिकट है? तीन दे दो ना। बच्चन के आते थे 5 साल के लगे। तो संगवारी हो, हमन टिकट ले चुके हैं बड़े तरिया के। और देख सकते हो टिकट कतना है, कतना है भाई? 10 रुपया एक झन के। तो देर न करते हुए चलथन अपन अंदर, घूमथन फुल एंजॉय के साथ। आओ भाई, तो यहाँ हमन मन के एंट्री होने वाला है। और एंट्री टिकट कहाँ से होही, देखथन एंट्री कहाँ से होही। यहाँ से एंट्री होने वाला है। तो ये एंट्री गेट हरे, अंदर जाबो, टिकट ला फाड़ही। तीन झन भाई। तीन झन। हाँ, एक, दो, तीन है। और अंदर नहीं लगा टिकट ला? नहीं लगा। तो ये हमन आ गए अंदर। अब देख सकते हो कितना आलीशान मजा आने, आ भाई समीर भाई, है ना? तो देख सकते हो यहाँ और का लिखा है, बड़े तरिया। ये हवय कुम्हारी मा। और ब्लॉग ला मिस बिल्कुल मत करहू, बहुत मजा आने वाला है। और देख सकते हो वहाँ पे बच्चन के झूला लगने वाला है। और वहाँ का भाई हवा में फुलाथे का दोला, हेलो, हवा में फुलाथे। और यहाँ वहाँ दे ये तरफ देख सकते हो अपन, कितना सारा स्टॉल लगे हुए हैं, है ना? जो जो अपन ला खाना है, एंजॉय करना है, खाए पिए के सब चीज़ है यहाँ। और का का लिखा है यार? आज समीर भाई, तो देख सकते हो संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन बड़े तरिया के अंदर में। बड़े तरिया के अंदर में का का देखे ले मिलही, आप मन ला जरूर दिखाबो। और हमन अंदर घुस गए हन बड़े तरिया में। बड़े तरिया, बड़े तरिया एकर नाम है, बड़े तरिया कुम्हारी। तो समीर भाई, हमन आए हन बड़े तरिया में, का लगत तोला देख के, कैसे लगत, का माहौल है यहाँ के? ऐसे लगत कि पहली पहली बार एकदम ताबड़तोड़ एक माहौल से एक नया अच्छा लगत है। हाँ, हाँ। लेकिन का बोले एकर बारे में? मजा आवत है, मतलब कुछ बोल नहीं, हमारे समीर भाई कुछ बोल नहीं पाते, इतना अच्छा लगत है, है नहीं? और आगे आओ दिखाबो, यहाँ सुने हैं ना हमन कि टॉय ट्रेन भी है, बुलेट ट्रेन बोलते हैं, है नहीं? बुलेट ट्रेन देखबो यहाँ। और ये है तालाब, यहाँ ये का बोलते हैं, म्यूजिकल फाउंटेन, है नहीं? तो यहाँ के जो म्यूजिकल फाउंटेन का नज़ारा है वो आप मन ला रात में देखे मिलही संगवारी हो। और बिल्कुल रात में देखिए, और रात में भी दिखाबो हमन का का कैसे होथे तेन ला, ठीक है? तो कंटिन्यू करत रहो ब्लॉग ला और आगे ओती चल के दिखाथन हमन ला, नहीं? ये है वो टॉय ट्रेन के पटरी, टॉय ट्रेन मतलब बुलेट ट्रेन के। अब बहुत जल्द ही हमन बुलेट ट्रेन में बैठबो घलक और दिखाबो आप मन ला कैसे है बुलेट ट्रेन और कतका टिकट का लगथे, उहू बताबो, और कतके राउंड घुमाथे और कतका टाइम में घुमाथे, सब ल बताबो हमन। ए समीर भाई, तोला का लगत है बता भाई, नीचे देखा, ये का हरे? हाँ सर, ये भाई, लेकिन ओरिजिनल टाइप लगत हे। ओरिजिनल टाइप लगत हे, लेकिन ओरिजिनल नो हे, है ना, आर्टिफिशियल हरे, ओरिजिनल टाइप बिल्कुल लगत हे, है ना? पब्लिक चलही तो फिर खराब हो जाही, ओकर से अच्छा नकली लगाए तो अच्छा है। नकली लगाए नहीं। और कैसे, बहुत मजा आथे, मोला तो बहुत मजा आथे। और आप मन, हाँ, आप मन भी जल्दी जल्दी आओ, बड़े तालाब ला देखो, कैसे का है तो सब ला देखो। और है ना, आके पूरा यहाँ से पूरा गमगमा के भरा देगा यहाँ से नहीं। और बारो बार तुम्हारा विनती है संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, है ना, और बेल आइकन घंटी ला दबा दूहू, और शेयर वेयर सब दबा के कर दूहू, है ना। और अच्छा से, हाँ, और अच्छा से तुम्हारा आप मन ला वीडियो दिखाते हो जाने। तो एती दिखाओ पब्लिक ला थोड़ा से। तो पब्लिक देख सकते हो कितना ज़्यादा पब्लिक आए हुए है। अभी तो शायद स्टार्ट है, 5 बजे चालू होथे यहाँ, तो फिर 5 बजे चालू होथे, तो अभी चालू होथे भीड़ भाड़ है। और वो देखत हो संगवारी हो, वो दे, वो हरे, जूम कर भाई ओला, है ना, वो हरे बुलेट ट्रेन, उही में चढ़बो और टिकट कटका तेला उहू ल बताबो, है नी। अब के राउंड घूमथे उहू ल दिखाबो। तो मिस बिल्कुल मत करे, बिल्कुल स्किप मत करो, बिना स्किप करे वीडियो ल देखत रहो। तो संगवारी हो, ये अपन हमन आ गए हन कुम्हारी स्टेशन। कितना टिकट है यहाँ ट्रेन का? 30 रुपये एक झन का। हाँ, तीन दे दो ना। टिकट देते हैं तो। तीन दे दो ना। अच्छा, बैठे हैं। कितना टाइम लगेगा? चल, 10-15 मिनट बाद आते हैं जब तक, है ना? तो संगवारी हो, यहाँ बहुत भीड़ चलत है, टिकट नहीं मिल पाते, देख सकते हो अपन। बुलेट ट्रेन में बैठा की खुशी इतना है कि का बताऊं। तोला खुशी होत कि नहीं होत बुलेट ट्रेन में बैठे? बहुत ज्यादा खुशी होत है, है ना? हमन तो आ रहे हैं तीन झन, तो एक झन ला बस दिखात रहे हैं और एक झन ला अउ दिखाने वाला हूँ मैं आप मन ला। तो अंश भाई मोर साथ आहू आप मन, है नहीं? तो जल्दी आओ, जल्दी, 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 जल्दी। मोबाइल चलात अभी हो बेचारा, बहुत मेहनत करत मोर साथ में आके हमर ब्लॉग ला शूट करत रहिसे। तो अभी हमन खड़े हन बुलेट ट्रेन के सामने में। तोला कैसे लगत हे अभी आके? बहुत बढ़िया लगत हे भैया, ए जगह में तो आप मन ही लाए मोला। हाँ। मैं आज तक पता नहीं रहिस मोला कि कुम्हारी में का का बनने वाला है। अभी आप मोला लेके आए हो तो मोला बहुत अच्छा लगत हे। अभी ट्रेन आने वाला है। और टिकट नहीं मिला तेरे का? टिकट नहीं मिला, बहुत दुख है एकदम, बहुत दुख है ओकर नाम से। है नहीं? हाँ, टिकट जल्दी मिल जाती तो थोड़ा वो अच्छा लगती। बहुत ज्यादा बेसब्री से इंतजार है हमन ला टिकट के, और बहुत बैठ के बहुत ज्यादा, बहुत ही मतलब एंजॉय करने वाला हन हमन, है नहीं? तो संगवारी, हमन ला अभी टिकट नहीं मिले हे, बहुत भीड़ चलत हे ट्रेन हा, बुलेट ट्रेन हा। तो अभी हमन आप मन ला दिखाने वाला हन कि बुलेट ट्रेन कैसे दिखथे और का दिखथे और कतका टिकट कैसे हे, कतका टाइम घुमाही ओहा, सब ला धीरे धीरे हमन बताबो और ब्लॉग में बने रहो। तो देख सकते हो आप मन, सामने हमर बुलेट ट्रेन खड़े हे और लेकिन हमन ला बिना टिकट के अंदर जान नहीं देवय और बैठन भी नहीं दे, तो दिखा सकता हूँ अभी। और जब टिकट मिलही तब बिल्कुल हमन बैठ के आप मन ला दिखाबो कि कैसे और कतना मजा आही और कतना घुमाही और कतना टाइम ले घुमाही, के राउंड घुमाही, सब बताबो। तो देखते रहो, देखते रहो, देखते रहो, देर मत करो, मिस बिल्कुल मत करो, स्किप बिल्कुल मत करो, देखते रहो वीडियो ला। एक एक डब्बा में 10-10 आदमी आराम से बैठ जाही। और देख सकते हो कितना सुंदर ढंग से बनाए हैं बच्चे मन के ट्रेन, बुलेट ट्रेन। और बाकी आगे और चलता ना, मन कौन सा झूला है भाई वो? अंश भाई, हाँ। अंश भाई इतना खुश हो गए, इतना खुश हो गए कि बता नहीं सकत हे कि का बताओ, कहत हे अंश भाई, कैसे भाई? हाँ, बहुत ज्यादा ही खुश हो गए हो राज भैया। ये जगह में लाए बर पहली बार देखत हूँ। अभी एमा सब बैठबो, अभी टिकट आही तो फिर। तो अभी जैसे कि अभी हमन बात करत हैं, तो टिकट यहाँ के रहिस हे 30 रुपया टिकट है एक झन के बुलेट ट्रेन में बैठे बर। तो बुलेट ट्रेन में बैठे बर 30 रुपया टिकट है, तो हम तीन झन के 90 रुपया देबो। और कतका टाइम घुमाही तो उहू ल बताबो, है ना। तो ये है सिंगापुर के स्टैचू, शेर वाला, जहाँ देखा वो सिंगापुर में एकदम शेर के मुंह से पानी निकलत रहिथे। और देख सकते हो शेर ला, मुंह से पानी फेंकात हे शेर के। दिखा, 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 शेर के दिखा, शेर के, शेर के दिखा। तो संगवारी हो, देखो, ये हरे सिंगापुर स्टैचू। सिंगापुर के जो वहाँ शेर के मुंह से पानी फेंका रहे थे, वही स्टैचू हरे जो यहाँ रायपुर में भी सिंगापुर सिटी में हवे। और बहुत ही सुंदर ढंग से, बहुत अच्छा नज़ारा है यहाँ के, बहुत ही अच्छा ढंग से बनाए गए हैं। और बाकी ऐसी और झूला वूला दिखा, तो मतलब दिखाबो आप मन जल्दी चल के, है ना। हमर अंश भाई कहाँ चले गए, दिखत नहीं है। यहाँ बच्चा मन के खेले के पूरा गार्डन वार्डन है, पूरे इतना शानदार लगत है एकदम देख के भी। और वहाँ का है भाई, वो व्यू पॉइंट हरे का ऊपर देखे के, वो ऊपर चढ़ के व्यू पॉइंट हरे, ऊपर से चढ़ के नज़ारा देखे के, है ना, वहाँ भी जाबो थोड़ी देर में। और जब तक अभी हमन झूला ल देखाबो, है ना, आओ भाई झूला में ना, ये हरे, अभी हमन आ गए हन कलकत्ता के हावड़ा ब्रिज में, है ना, देख सकते हो कितना शानदार है, कितना मजबूत ढंग से, अगर, है नहीं, मोटा मोटा वायर तार से एकदम गूंथ दे रहे हैं ला। और कौन सा ब्रिज? हावड़ा ब्रिज, है ना, कलकत्ता का हावड़ा ब्रिज, जो कलकत्ता में नहीं है लेकिन ये कुम्हारी में है। तो संगवारी हो, चलो दाई से पूछथन, अपन लइका ला खिलावत है तो का, कैसे करके खिलावत है, का बोलत है। तो दाई, आप मन ला कैसे लगत है, लइका ला खिलावत है तो का बोलत हो, का बोलना चाहत हो? तो चुप तो तू रह। का का बोलथे दाई यार, चिल्लाथे, रोगहा बुढ़वा कहाथे, मोला भाग जा कहाथे, बहुत भीड़ भाड़ है, त मोला गर्मी करत हस कहाथे। चल यार, मैं चलथन ना। तो वो शेर ला देख सकथो संगवारी हो, शेर ला। बहुत सारा चीज अभी ऐसे कुछ अउ है संगवारी हो, जेला हमन आप मन ला बताबो और दिखाबो। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ आ गए हैं हमन हावड़ा ब्रिज, जो हावड़ा ब्रिज कलकत्ता में है, लेकिन यहाँ नहीं है, है ना। और ओकर बाद कुम्हारी में बन चुके हैं हावड़ा ब्रिज। तो देख सकते हो आप मन, कितना सुंदर ढंग से हावड़ा ब्रिज बनाए हुए हैं। तो आजा भाई, दिखा हमारा सामने से। देखो कितना अच्छा लगत है यहाँ का नज़ारा। और तो संगवारी हो, फिर से आप मन ला दिखाना चाहत हूँ कि देख सकते हो, वहाँ वो दिखत है सफेद कोकड़ा। देख, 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 सफेद कोकड़ा वो देख। अरे बदक हरे वो, बदक, बदक। बदक है? बदक। हाँ, बदक है। जूम कर भाई। बदक कहिथे यार, मोला तो पता ही नहीं रहिसे बदक अइसने होथे यार, कोकड़ा हरे यार। बदक हरे, बदक। चाहे जैसे जैसे टाइम बढ़त हे वैसे वैसे भीड़ भी बढ़त जाथे और पूरा कैमरामैन थोड़ा गोल गोल घुमा के दिखा दे भाई, है ना, इतना भीड़ हो गए है वहाँ। तो सामने एंट्री गेट है तो ऐसे लगत है पूरा तो जगह ही नहीं मिले आए बर, तो बहुत ही ज़्यादा भीड़ है यहाँ। और जैसे जैसे रात होही, वही भीड़ वैसे बढ़ता जाही। और आप मन तो एकदम देर मत करो, जल्दी जल्दी एक बार आओ यहाँ, फुल फैमिली के साथ एंजॉय करो। तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हैं कि हमन ये बुलेट ट्रेन में चढ़ के दिखाबो कहिके, लेकिन बहुत दुख होत है सुन के कि ये बुलेट ट्रेन खराब हो गए यार। क्या बोला तूने? टिकट वापस भी लेवत नहीं है जाने, बहुत नुकसान हो गए है। तो आप मन ऐसे धोखा मत रहू और आवा, एंजॉय करो। अभी हमारे समय में ट्रेन खराब हो गए तो का हो गए, आप मन आहू तो फुल एंजॉय अपन फैमिली के साथ कर सकते हो, है नहीं? और यही आशा के साथ आप मन, मैं वाणी ला विराम देता हूँ। तू चुप रह बाबा, तू चुप रह, हाँ? तो संगवारी हो, देख सकते हो, मैं पहुंच चुके हैं मुसवा के तीर में। मुसवा इतना सुंदर ढंग से मुसवा बनाए हैं, हरा वाला मुसवा। गिलहरी का है यार, गिलहरी है। ओ, माफी करियो संगवारी हो, मुसवा बोल पारे मैं गिलहरी ला। नहीं भाई, हो जाओ भाई। और इतना अच्छा सुंदर सुंदर आँखी, बिना आँखी कान के, ये तार वार भी है एकदम जाने में, पूरे चापते जैसे लगते जाने हैं। और तो देख सकते हो आप मन आओ, एक स्टंग में एकदम खिचिक ले फोटो खिंचा, मजा आ जाने। तो खिचिक ले फोटो खिंचाए में बिकट मजा आथे कहिथे। तो बिल्कुल मुसवा अच्छा है, करिया करिया मुसवा नहीं, हरा वाला मुसवा हरे है। पहली दिखा रहे हो आप मन ला लइका मन के खेले के का है, तो नहीं पता है नाम रहा बोला तो, है नहीं, मिक्की माउस वाला झूला, घर घिसला, जो भी फिसल पट्टी जो भी बोलथन अपन, ये मतलब बना रहे। और ये लइका मन के कार वाला झूला, और ये यहाँ मिक्की माउस वाला झूला, यहाँ जंपिंग वाला झूला है। और देख सकते हो कितना शानदार बच्चा मन खुश, एकदम खुश होके खेलत हवय। तो बाकी अब हमन दिखाथन आप मन ला चौपाटी एती बर है। और यार, ये बड़े तरिया के बाजू में एक ठो बोर्ड लगे चौपाटी के, बड़े तरिया के बाजू में बोर्ड लगे चौपाटी के, जेमा लिखा है चौपाटी और पीने का पानी सब है यहाँ चटोरी। तो चटोरी में का मिलथे, पहले चटोरी चलथन हमन ला, चटोरी में का मिलथे देखथन हमन, है नी? या हैप्पी टी चलथन, हैप्पी टी, हैप्पी में का देखथन। चटोरी में चाट मिलने वाला है संगवारी हो, तो चाट अभी भीड़ भाड़ बहुत चलत है, मन नहीं। भैया चाय कैसे? 10 रुपये चाय तो दे ना, तीन ठो दे दे, है ना? तो देख सकते हो यहाँ पे कोई ज़्यादा महंगा नहीं है। आप मन आओ, फैमिली के साथ एंजॉय करो, चाट खावा, चाय पियो, कैसे भैया? है ना, फुल मजा ही यहाँ और फुल टाइम पास जगह है, मस्त मजा ही घूमे में अपन। तो संगवारी हो देख सकते हो, 10 रुपये में चाय हमन ला फुल कप मिले है। और टेस्ट अगर देखथन कैसे हे तेला, ते भी तो। वाह, लाजवाब टेस्ट है, मजा आ गया, माँ कसम मजा आ गया, है नहीं? तो चाय इतना, यहाँ के इतना फैसिलिटी में है, तो चाय इतना सुंदर है भाई, गिराए वहाँ चाय ले, दू झन के चाय में अकेले दो चाय पी ले पिया था मैं, है ना? और बहुत ही शानदार चाय है, बहुत ही मजेदार चाय है। और इतनी का नज़ारा देखा भाई, का का स्टॉल और दिखने वाला है आप मन ला। तो संगवारी हो, अभी हमन चाय पिए हन, धीरे से चटोरी में चाट खाबो, और ओती अउ का है चाइना हाउस, सब चीज दिखाबो आप मन ला, ठीक है। तो आगे कंटिन्यू करते रहो, स्किप मत करो वीडियो ला, देखते रहो वीडियो ला, मजा आही, फुल एंजॉय करबो। अभी रात के दिखाबो आप मन ला सीन, कैसे दिखते हैं यहाँ का नज़ारा सब ला। ये हैप्पी टी में बहुत ही शानदार चाय मिलिस हे, और ये हरे चाइना हाउस, जो चाइनीज के आइटम मिलही। आइसक्रीम वाला, साउथ, रसिया, बहुत सारा दुकान है संगवारी हो, देख सकते हो आप मन यहाँ। और यहाँ पब्लिक इतना ज़्यादा मात्रा में बढ़ चुके हैं, इसी से शाम होते वैसे पब्लिक भी ज़्यादा बढ़त जाते हैं यहाँ। और हो सकत है मोर ख्याल से यहाँ रात अगर होही तो रात में तो और शानदार एकदम फुल पब्लिक बढ़ जाही यहाँ, देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, मैं तो पी डरे चाय ला, वहाँ समीर भाई पियत हे, कैसे टेस्ट है? ताबड़तोड़ भाई, कुछ बोले के नौबत ही नहीं चाय वाले का। है ना? तो यहाँ बोल एक नंबर बनाथे भाई। तो यहाँ तो हर चीज ही बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। तो जैसे जैसे देख बताए हम आप, मतलब रात शाम टाइम हो जाथे, वैसे वैसे पब्लिक बढ़त जाथे। और रात होही तो फिर अउ कैसे होही तो देखथन। और रात के नज़ारा अपन ला दिखाबो कैसे है, अभी तक मैं भी नहीं देखे हूँ कैसे है यहाँ का नज़ारा नाइट में। तो नाइट में अउ कैसे तेला अउ मजा आने वाला है नाइट में, अउ ज़्यादा शानदार सुंदर दिखने वाला है। शेर के मुंह से पानी निकलही, ओकर बाद का निकलही पता नहीं, देखबो। तो देख सकते हो संगवारी हो, लाइट चालू हो चुके हैं और कितना शानदार नज़ारा दिखत हे यहाँ के। और यहाँ के म्यूजिक फाउंटेन भी बहुत जल्दी चालू होने वाला है। तो म्यूजिक फाउंटेन में लाइट के कमाल का का दिखी, मैं बहुत जल्दी आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, देखत हो यहाँ के लाइटिंग कितना सुंदर दिखत, एकदम सुंदर ढंग से। और ऊपर चढ़ के आप मन ला दिखाहूँ, देखो, और अब चढ़त धीरे धीरे चढ़ के लाइट ला देखो यहाँ के कितना अच्छा अच्छा लगत हे। पब्लिक यहाँ बैठे हुए देख सकते हो अपन, इतना एंजॉय करत हे यहाँ फैमिली के साथ आके। आप मन भी एंजॉय करो आके। और इसलिए दिखा भाई जल्दी आ, मतलब फुल मजा आवत हे, फुल एंजॉय करत हे, फुल अच्छी। आप मन भी अपन फैमिली के साथ आओ, अकेले आओ, गर्लफ्रेंड के साथ आओ, फुल मजा आने वाला है। दिखा भाई, तो दिखा जी, दिखा। आहा, क्या ही नज़ारा, सुंदर लाइटिंग के कमाल भी अलग है भाई। देख ना, है नहीं? ये तरफ देखा था। बस, बस, बस। देख सकते हो संगवारी, वहाँ लोग यहाँ कितना एंजॉय करत हे, पब्लिक मन यहाँ पे इतना आनंद आथे, मतलब इतना अच्छा बैठे है, इतना मतलब वातावरण है यहाँ के, और इतना हवा अच्छा चलत हे, एकदम ठंडा ठंडा मजा आवत हे, गर्मी का आनंद अलग आवत हे। लाइट ला देख सकते हो यहाँ के, देख सकते हो कैसे दिखत हे, कैसे लोग मन चलत हे यहाँ। भाई, अच्छा, जोर से, हाँ, जोर से, हाँ, हाँ, एक नंबर। तो संगवारी हो, देख सकते हो, पूरा रोड जाम है यहाँ पे, एकदम पूरा रोड जाम है। और इतना भीड़ है, इतना भीड़ है, इतना भीड़ है बड़े तरिया में पूरा। बाप रे, टाइम है अभी 7:15 बजे। देख सकते हो भीड़ वहाँ। ये तरफ हमन जा सकते हैं रायपुर और ये तरफ जा सकते हैं हमन यहाँ से दुर्ग। भीड़ ला देख सकते हो आप मन, कैसे भीड़ है यहाँ, संडे हरे का सेती। और बहुत ही ज़्यादा यहाँ पे मारपीट भी होती है टिकट के चक्कर में, एंट्री के चक्कर में। देख सकते हो भीड़ कैसे है यहाँ पे।